मेहर जब बीमार पड़े मौगा बन पड़ेला, उठे जब कमर में दर्द तटेला वो रगड़े पड़ेला, उठे जब कमर में दर्द तटेला वो रगड़े पड़ेला। सब रिपोर्टवा ले लेनी? हाँ चला ना, ले ले लिया है। बेटा पुतू कहाँ जा रहा है बिनेसर भाई? डॉक्टर ही जाए थी मकसूद भाई, आवा ना बैठा ना। किसका तबीयत खराब हो गया हो? अरे तबीयत खराब ना है हो, पुतोहिया के दावत चला है, वही देखावे ले जाए थे। तो तबीयत खराब है ये नहीं है तब फिर दावा कोची के खाता है? अरे का कहियो मकसूद भाई, एगो बेटे हो, टेंशन हो जाए ना। 7-8 साल हो गए शादी ब्याह कैला, अभी तक के बाल बच्चा नहीं होले है, ओकरे खातिर दावत चल रहा है मकसूद भाई। जैसे डॉक्टर क्या बताता है, लड़का में दिक्कत है कि लड़की में दिक्कत है? अब केकरा में दिक्कत है, जैसे हमानी कुछ जानिए तब ना जी, साथे जाए से ना बताइते, पैसा लगैले जा रहले लगैले जा रहले, केकरो से कुछ काहे के ना पूछे के। आपने सब गार्जियन है तो पूछिएगा ना जी कि क्या दिक्कत है, कहाँ से दावा चल रहा है, डॉक्टर क्या कहता है। तेरी के हमनी के नहीं कुछ बतावा हो मकसूद भाई, कहाँ जाती, कौन डॉक्टर ही जाती, कैसन दावा खाती। आज 2-3 साल से तो दावा खिला रहे, तो कहाँ कुछ उजाय पुजाय हो रहा है। एक बारी छोड़ा के कह दिलिया रे ई बांझी से बांध से ना बार तो छोड़ हटाओ तोर दूसर शादी कर दहिया, लेकिन ओकरा छोड़े के नामे न लेथे, क जनी क पढ़वा करके ओकरा खिला देल के, जे उ कहा ऐसे सुना है। अरे अकबकाइए नहीं, किसी किसी को लेट से भी बच्चा होता है, अब अल्लाह जब देगा तबे न होगा हो बिनेसर भाई। आप अल्लाह कहना भाला करते मकसूद भाई से के जाना है, तब तक तो हमनी दोनों बूढ़े बूढ़ी हो जीवे, पोता पोती के सुख कहना मिलता है। मिलेगा मिलेगा, सब्र रखिए, अल्लाह भल्ला करेगा तो लल्ला जरूर आएगा। अभी आप लोग मर जाइएगा बिनेसर जी। पक्कल आम के टपके में देरी लगा है मकसूद भाई, मार मार के 50 साल से ऊपर उम्र हो गए, सोचे ही कि एक आध को पोता पोती हो जाथल तो जीते जी जरा खिला ले तुहल, शौक मिट जाथल। देखा हमार छोटकी बचिया के बचवा से 2 साल पीछे ओकरा हम शादी के लिए से देखा 3-3 लड़का हो गल थी ओकरा, 2 गो नाती हो एगो नतनी हो, तो का करिए किस्मते में ना हो पोता पोती तो। ए मकसूद चा हमार शर्टवा सी देनी हो। अरे लल्ला तुम्हारा शर्ट तो कबे तैयार कर दिया, तू ले ही नहीं गया, सब गंदा हो रहा है। अच्छा 2-3 दिन के बाद आवई मकसूद चा ले ले चल जीवो। ते साले हमको मेहनत मजदूरी फंसा दिया, 6 महीना से रखा है, अब की कहता है 3 दिन बाद ले जाएंगे। अबरी नहीं लेके गया ने तो हम बेच करके पूंजी निकाल लेंगे, सुन लो जरा। बेदमी कैसे हो मर्द, तेने तोरा जान भारी हाव, जड़ी महंगा कपड़ा है। सुन रहा है न हो बिनेसर भाई कैसे बोल रहा है? अरे साला जब तुआनी के पेन ही लेना रहो कपड़वा तो सिलवावा ही काहे ले रे, एकरो तो बेचारा के मेहनत मजदूरी लगा है, सब ऐसी करता थी ते दाल रोटी कैसे चलता है। आप मकसूद चा गरीब रह गए बिनेसर चा, बेटा सऊदिया कमाए लगबे कैले। सऊदिया कमाए लगले त का बेचारा के हाथ में हुनर रहता, अपन घर के खर्चा तो कम से कम निकाला है ना। ते तो देखा है बिनेसर भाई हमारे दुकान में गया है, साले सबको सब ऐसा ही करता है, सिलवा लेता है उसके बाद कपड़ा लेके जेबे नहीं करता है, तो का हम उसको अचार डाले, बेचेंगे नहीं तो हमारा पूंजी निकलेगा कैसे? नहीं नहीं एकदम गलत बात है, कपड़ा सिला लेते और न ले जीते तो ओकरा बेचबे नहीं करता है, न बेचते तो मेहनत मजदूरी लगैले ओकरा में कैसे निकलते। आप बेचे ले कहते हैं तो देखता है कैसे रंगदारी से बोलता है। नहीं ना अब कहते हैं कि 2-3 दिन में ले ले चल जी, तो ले जीते ना, अरे ले ले चल जी कपड़वा छोड़वा करके समझ नहीं ना तो हम बेचवा देवो। कहती हो मकसूद भाई कि हम दिलियल पैंटवा से सी देला, कभी रख ले हो? नहीं तेके तो पैंट सी दिया है, खाली बंदा लगाना है उसमें। कहे थी कि कपड़वा बचला लोकरा में एगो बगुलिया बनावे कहलियल से बनैला हाल। नहीं बनाया तो नहीं है लेकिन बना देंगे, कपड़ा तो बचा हुआ है। कहिए क्या दिक्कत है? दिक्कत हमरा ना है डॉक्टर साहब, एकरा है बड़ी ठगा दिखावे सुनावे छो, लेकिन बाले बच्चा ना होए ठो। कहाँ कहाँ दिखाइल है, कुछ रिपोर्ट उपोर्ट हो? हाँ जांच तो बड़ी बनी होले डॉक्टर साहब, देखा ही ना। तोहर बड़ी बड़ाई सुनलियो डॉक्टर साहेब की दवाई सुई के साथ साथ झाड़ फूक भी कर रहा, जरा हमरा भलाई कर दा, बड़ी सास ससुर ताना मारा। अच्छा अब कुड़िए नहीं, अल्लाह की कृपा से सब भला होगा। अब अच्छा जगह पर आ गए हैं, दावा दुबा दोनों होगा। काहन बाल बच्चा होगा? जरा अपने हिसाब से दवा दुआ लगा करके देखा डॉक्टर साहब, बड़ी रुपया फूके थी, कोई सुनाई न हुई थो। अच्छा ये सब रिपोर्ट आप फेंकिए, हम अपने हिसाब से दवा चलाते हैं। 6 महीना दवा खिलाइए, फुल गारंटी फुल फुला जाएगा। खाली पत्ती के 6 महीना बाहर ना जान दीजिएगा। साल भर से कहाँ बाहर कमाई जाइत हथुन डॉक्टर साहेब, घर ही बैठल हथुन, हमरे लेकर के दौड़ित हथुन। अच्छा बकाइए नहीं, सब होगा, बैठिए हम दवाई लेकर के आते हैं। ई तो दवाइया सुइया यहाँ कर हथिन त झाड़ फूक कहाँ कर हथी, कहलथिन कि झांडी देले हथी। अरे टेंशन का ले रहनी, आवे दे ने पूछा ही नहीं कि कहाँ झाड़ फूक करा डॉक्टर साहब। चलिए इधर आइए, देखिए पहले दवा समझ लीजिए कैसे कैसे खाना है इसे। तू भी जरा बढ़िया से समझ ले कैसे कैसे खाई ले उसे, तोरा खाई ले हा। देखिए ये पुड़िया में जो दावा है, सूरज डूबे से पहले और सूरज उगे से पहले एक एक पुड़िया सुबह शाम खाना है। समाज गेनी ना, ई सूरज डूबे से पहले 5 बजे शाम के यानी संझाउट के बेरा में एकरा खा लेना, आ एक पुड़िया फिर भोरे सूरज उगे से पहले खा लेना, ऐसा न सुतले ना रह जाही। देखिए ये जो दवाई है ना, से एक दिन भी मिक्स नहीं करना है, टाइम टू टाइम खाना है। वो हम खिला देबे डॉक्टर साहब, तू टेंशन का लेता है, अगला बतावा। देखिए ये जो दवाई है, इस रात में नेट 1:10 में मद के साथ खाना है और 5 मिनट बाद गाय के दूध पी लेना है। बहिन के बड़का फेरा, गाय के दूध तो है नहीं डॉक्टर साहब, अब गाय ले पाते हुए हमरा। चनेसर भैया के गैया लगा ना है, उनके ही से ले लेबी ना पभर। वो एकरा बहिन कोकर मेहरारू पानी आई असुर से पानी देता। कुछ भी हो पानी पतर गाय के दूध होना चाहिए। चलिए ये वाला दावा देखिए, ये जो दावा है इसे 11 बजे दिन में खाना है और 3 घंटा सूतना है। सूतना है तब तो बड़का फेरा है डॉक्टर साहब, तो काम धाम कैसे करता है? देखा बाबू, आप कुछ पावे खातिर कुछ खोए पड़ा न है। दवाई जो है से टाइम टू टाइम खिलेगा, एक गुण मिक्स न होना चाहिए। जहाँ मिक्स होलो तो रिक्स हो तो फिर हमरा नहीं कहिए। हम टाइम से एकदम खा लेबी डॉक्टर साहेब, तू खाली हमरा बतावा ना। चलिए ये दावा आपका नहीं, ये दावा आपका पति के है। रात में खाना खा के जब सोवे लगेंगे तो एक पुड़िया रोज खिला दीजिएगा। खाली दवाइये देवा है डॉक्टर साहब कि झाड़ फूक भी करवा है? ना ना, झाड़ फूक करेंगे कि झाड़ फूक कैले बिना दवाइया को काम करेगा? काढ़ा न झाड़ फूक अखन करवा है, कितना होलो दवाइया के? देखिए ये 15 दिन के दवाई है, 15 दिन के बाद फिर हमरा से आकर के मिलिएगा। हमरा ही फिक्स रेट है 7,000 रुपया दवाई प्लस झाड़ फूक। ठीक है दे ठीक डॉक्टर साहब, झाड़ फूक करा ने। झाड़ फूक यहाँ होगा, चलिए नहीं दूसर का घर पर झाड़िया में झाड़ फूक करेंगे, पैसा दे दीजिए। ए मकसूद भाई ने जाए था, हम जाए थे पैंट वाला बे। 1 घंटा बाद आना बिनेसर भाई, जा रहे हैं अभी नमाज पढ़े। अरे रुका ना भाई, दे देना हमरा पैंट वाला जी है, इतना देरी लगता है। नहीं नहीं बिनेसर भाई, हमको लेट हो रहा है, 1 आध घंटा बाद आना। हमनी के पूजा है कि जखनी मन जखनी कर ले, एखनी के टाइम से नमाज पढ़ा है। हाँ ये है, एखनी के लाख काम बिगाड़ जी तो, लेकिन नमाज पढ़े ले ना छोड़ता तू। देखी ना काली जरी सु पैंटवा देवे से नहीं दिल के चल गेला। एगो हमरो कुर्ता सिलवावे ले हो, कपड़ा ला करके रख ले, ये पर परिवार ही जाए में बड़ी दिक्कत हुआ है। एगो नए कुर्ता वाले जरा चूहवा काट दिल कहीं। ला भभूतिया के काम करिया, जै दिन दावा चलतो तै दिन खाना है। ठीक हो बाबा, आशीर्वाद दा कि हमर गोदी भर जाए, फिर आजन बाजन के साथ तो हर दुआरी पर आईबो बाबा। सब भला होगा, आशीर्वाद है, जाओ। ना जो पता चल कि हमार दोस्त अगले सऊदी से कने है। घर ही है, सो रहे हैं। नींद से सुतल है, उठाओ न ओकरा, बोली ने कि दीना बोला रहलो है। अरे यार मेरा दोस्त, मेरा भाई, करेजा के टुकड़ा, आजा आजा। अरे मेरा भाई तुम तो बहुत दुबला पतला हो गया, खाना नहीं खाता है का? खाना खाई न तो बचा ही कैसे, बहुत जिंदगी में टेंशन हो भाई। बैठो बैठो ना, बैठ करके बात करते हैं। लाजो जाओ मिठाई लेकर के आओ। काची का इतना टेंशन हो गया दोस्त जी, इतना दुबला पतला हो गया? कौची कहियो भाई, बाबूजी के ने एगो किडनी में प्रॉब्लम हो गला, सेरा इलाज करावे में बहुत पैसा लग गेला। एगो बहिन घर में राजकुमार हा, ओकरा शादी करे लनी हा, यही सब टेंशन रहा हो। आओ का। अरे भाई जिंदगी में किसी को टेंशन कम हुआ है, खुश रहा करो सब ठीक हो जाएगा। चांदनी के शादी लगा दिया है का? अभी ना लगलो है भाई, पैसा उसा कुछ व्यवस्था कर ली तब ने, लड़का तो ऐसे बहुत बता रहा थी। पहले लड़का बढ़िया पता करो, पैसा के टेंशन काहे ले रहा है, हम है ना। लीजिए खाइए। ओ सॉरी, पानी तो लाइबे नहीं किए हैं, आते हैं लेकर के। खाओ खाओ, देख कुछ ही रहा। उस दिन का याद करो जब हम लोग स्कूल में पढ़ते थे। 4 लिट्टी आज लाए हैं, 2 लिट्टी तुम खाओ, 2 लिट्टी हम खाएंगे। नहीं हम नहीं खाएंगे, सब तुम ही खा जाओ। नहीं खाएगा तो हम भी नहीं खाएंगे, सब फेंक देंगे पैन में, खाओ। आज भी हम उस समय को याद करते हैं मेरे दोस्त, जब तुम्हारे घर में खाने को था, मेरे घर में खाने को भी नहीं था। समय बदला है पर दोस्ती नहीं। खाओ खाओ, टेंशन मत लो, तुम्हारी बहन नहीं मेरी बहन, धूमधाम से शादी करो, टेंशन मत लो, हम तुम्हारा मदद करेंगे। आई रे मेहरुआ खाओ खाली सुता हो रे, एगो तू है इसे घर ही जमाई रे, कन्हू कमाई धमाई के जाए के नामे न लेही त ऐसी तोहनी के दाल रोटी चल जेतो रे। आगे मैवा डॉक्टरवा एगो ऐसा दवाई दिलके है कि खा के 4 घंटा सूते काल के गए, सही से सूता रहा। तोरा जुवानिया जर जा कौन ऐसा डॉक्टर जून लेके गेली रे कि दवा खा के दिन भर सूते ला कहा? तोहनी के मंत्रा हो सुतो दिन भर, हमू कुछ न करबो जो ने। ना मैवा ओसन दवाइये दिलके गे, खा के 4 घंटा सूते का है, बोल कौन काम करेला हम कर दियो ने। कोड़ फुट्टा आओ कहाँ की कौन काम करेला हाय, खवाइया खाइल थुने से थारी लोटा सा फेंकल हो झूठे जाकर के माइसी होने। अच्छा हम तुरंते फिनिश कर देती, तू टेंशन कर लेती। और कहाँ की माइस दहिया मुहुआ में दिन भर कोची कोच ले रहा है दुश्मनवा, धार तो बीमारिया तो चल जावे दांतवा खिसोर के। हम गुटखा थोड़ी खाई मैवा, हम रजनीगंधा खाई, एकरा से थोड़ी कुछ होवा। का धने सर चा आप तबीयतवा ठीक रहा न हो? हाँ ठीक है रहा, आवा बैठ, तोरे नाम लेथलियो बड़े दिन बचवा बैठ। कौची का बोला ने? अरे बोले ला कोची रहा तो कतो चांदनी ला एगो लड़का पता कैनियल, कहाँ के लड़का है? अरे लड़का तो हमार चचेरे साला आए हो, लेकिन एकरी बहन के हाई फाई तिलकवे सुनावा है। कितना कहा है लड़का ठीक है, जगह जमीन पड़ा है, का करा है लड़कवा? 5 लाख मांगा है, लड़का तो बढ़िया है चचा, अभी पढ़िए रहे है। जगह जमीन 3 बीघा कहा थी तो मान के चला कि 2.5 बीघा पड़ता, एगो बेटवे है। ठीक है तो एगो बेटवे 2.5 बीघा जमीन बता रही है तो ज्यादा थोड़ी मांग रहे है। एकरा बहन के आजकल 4 कट्ठा 5 कट्ठा 10 कट्ठा वाला 4 लाख और 5 लाख रुपया डिमांड कर रहा थी है। दोनों दोनों से पर पसंद हो जाओ, चूचा पाक मुन के शादी कर ले धनेसर भाई, बढ़िया हो। जैसे है अब बात किस आगे बढ़ाइए, हाथवा में कुछ रख लिए तो ने विनेसर भाई, इसलिए तोरा कहे थी ओ। जैसे हमरा कहे था तो हम कहाँ कहे थी कि नहीं लेबे, अब हमार अरिया में है ये है, हम न लेबे तो के लेते? समझ बुझ के रेट लगा दिया, हम तोरा समय से पैसा न देबो तब ने कहबा। ठीक है अब यही कहल रह गलो, अब घर में पैसा नहीं है तो बेच खोच के करहिन पड़ते हो। छौड़ा रोज कहा कि वाला जमीनवा नहीं बेचबाजी, घर बनावे लायक जगह है, अभी जतिया देखिए कि जमीनवा देखिए हो। अदा चाचा इतना सोचे के नहीं चाहिए। अचल संपत्ति आदमी के रहा है काहे ला हो? बेटी के शादी में नहीं बिकता है, कोई मर मर्जेंसी में नहीं बिकता है, का तू बेच के दारू पी रही है? अरे हम बेटी के शादी कर देतु हल बाबू कर्जा महाजन से, खेत नहीं बेचे पर तोहर, लेकिन हमर बीमारिया में पैसवा लग गलाय। अरे तब का करही, शरीरवा केकरो हाथ में है, इतना तो सब मर हर जा रहा थी तो सबका ले ले जाती थी। बेटी के जरा शादी कर बढ़िया घर में दू पैसा लाग जाए तो लाग जाए, कल चल करके हमर दुआरी पर ठून के ना आवे बाजी के ऐसन घर में तू कर देना। दवाइया खाइल ना बाजी, लेट होवे तो खानमा खाहा ना। जो चाचा जो दवाइया खोजो। मेहर जब बीमार पड़े मऊगा बन पड़ेला, उठे जब कमर में दर्द तटेला वो रगड़े पड़ेला, उठे जब कमर में दर्द तटेला वो रगड़े पड़ेला। देखा कोची मेहरुआ के चलते कुछ भी करता है। अपने से साला बर्तन धो रहा ले, मेहररुआ घरे ना है है ना, खट तोड़े था का तो डॉक्टर दवा देल के से खा के दिन भर सूते ला कहल के, वही बोला लिए से बाबू साहब तो में गेले हैं बर्तन में से देखत ना। हा अरे मगुड़वा मेहररुआ के सुतावा ही अपने बर्तन धोवा ही, शर्म ना लगाओ, 10 गो देखता तू से बढ़िया कहता तू बढ़िया। अब वैसन देखते तो का करी बाजी, अपन काम करे में लाजे हो, मैं वो बोले लागले तो ढोवे लगा लिया। दिक्कत का एकदम इमरजेंसी वार्ड में भर्ती हो रे बेशर्मिया। सुने थी ना बाबू तू अपनो मेहरारुआ कैसी सुता करके खिलावा ही, ठीके खा है, ठीके घूरा है, ठीके हंसा है, ठीके बोला है, और कहा दिक्कत है, कोची दिक्कत हो रे? दिक्कत का नहीं, मेहरारुआ के दिन उन चढ़ल होता है, डॉक्टर मना कैल को कि भारी काम नहीं करे देना है, ठीक है बेचारा करे थे करे दे ही नहीं, बाला बच्चा से बढ़ के है। हाँ हमार कपड़ा दिन चढ़ा ले और रात चढ़ा ले बाबू के बात, ई बांझी से बाल बचा हो जीता है, एकरा कहना के लिए करे, एकरा से मोह ममता छोड़ा हटाओ तो राम दूसर शादी कर दिया, लेकिन हमार बातिये ने समझाया जरा तो आनी समझाइया ही ने। खाली पैसा फूक रहा ले बाबू, साल भर से घरी बैठल है ना, कहीं कमाई धमाई के जाए के नामे ना लेते है, जे मेहरुआ कहतो से सुनता, जहाँ ले जाए कहतो तहाँ लेके जाता। का कर नहीं चाची, बेचारा के कैसू लग रहा है कि कहीं भलाई हो जाए। कपड़ा भलाई होते बाबू, ये बांझी के बाल बच्चा होबे न करते, 100 साल से तो ऐसी खड़ा है, महीनवा अबे न करे, अबो करे तो एक दिन ठहरबे करे है। तब तो यही हिसाब से नसीब खराब है चाची, बेकार मंटू भाई यारा टांगरे चला है। यही न सोचा ही बाबू, आओ हमर 2-4 गो है जे है से आँख ने कान ही ने गो आए हो, बैसवा बैठल है दिन पर दिन जाते न है, एकरा से छोट छोट के देखी तो सब बाल बच्चेदार वाला हो गल थी। 4 साल तू शादी कहना बाबू से भगवान तोरा बूझ दिल को, एकरा खातिर कहने कहाँ भुलाल है। अच्छा एकरा हम स्थिर से समझे वो चाचा का कहा होता, फिर तोहरा हम बताइबो ठीक हो। आदा तेरी समझाई भी कोई चीज छोड़ा के माती मार दल के है बाबू, ओकरा छोड़ ही लेना चाह। आदा चाची माती कोची मार देते, अब मंटू भाई भी सोचा है कि कैसे छोड़ दिए, छोड़े खातिर अब आगे पीछे सोचे न पर आएंगे। मेरा रुओ केरा में सोच होवे के चाहे कि जा भाई अब हमरा से बाल बच्चा नहीं होवे तो तू दूसरा शादी कर ले, हमू रहबे वहू रहते, एगो बेटवे है वंश कैसे बढ़ते। वो अपन मर्जी से कहनो न कहते बाबू कि तू दूसर शादी कर ले, हम बोलिया से पकड़ा ही ना है। अच्छा हम समझाएबे ना, टेंशन का ले रहा है, नहीं समझते तो अपने गड्ढा में जीते केकर का लेते। ला चाचा मिठाई खा, चांदनी दीदी घर ही है। कौन खुशी में आज मिठाई बांट ले चले थी लाजो? Oh, no. कल हमारे भैया आ गए ना विदेश से, वही खुशी में मिठाई बांट रहे हैं। अच्छा अब्दुल भैया आ गेल थीन, हमरा दने नहीं आयल थीन अभी तक। Oh, no. आवेंगे ना, अभी थकल है, आराम कर रहे हैं लोग। 3 साल पर भैया घर अला नहीं बेटा। Oh, no. हाँ चाचा विदेश के वीजा बनता है तो चाहे 3 साल के चाहे 5 साल के। अभी रहता न गे कि चाहल जीता। हाँ तब आए हैं तो का 2 महीना रहेंगे चाचा। आएंगे अपन मन से तुहानी पुआ पकावा ही न केकरो कहीं न सुनी, कौन ऐसा डॉक्टर ही गेनी लाइब्रेरी गे जे दावा दिल से खा करके दिन भर सूते कहा हो। ए हम तोहनी से बोलल ना चाह, चुप रहा, हम कोई डॉक्टर ही जइए। बोलल ना चाहिए तो डॉक्टरवा यहू वाला दावा दिल को है कि खा करके केरो से बोले भी ना काल को है। हाँ नहीं बोले कहल की है, कोची कहेला हो? काहे ल कोची रहते जब तोरा डॉक्टर कहवे कर को कि दावा खा के दिन भर सूतना है, केरो से बोलना ना है, तो जा करके सूत। अब कोची तोरा से हम बोलियो। एतनो में तोरा भगवान भगवती मैया सूरज नारायण तोरा भला कर देथुन गे, ताइयो हमनी खुश रहबो। फिर नारायणा वाली काल तू ओकरा भूखा रही है, जब डॉक्टर माना करके कि दावा खा के केकरो से बोलना नहीं है, दिन भर सूतना है, तो काल फालतू को भूखा रही है। चल काहे ला लड़ाई कर रहे हैं चचा, लीजिए मिठाई खाइए। कौची के खुशी में मिठाई बांटले चले था लाजो। भैया कल विदेश से आए हैं ना आंटी, लीजिए। अच्छा भैया आ गलो नहीं गे, 3 साल पहलो ना। हाँ चचा 3 साल के बीजा ही था। लीजिए भाभी मिठाई खाइए, तबीयत खराब है का? Oh, no. नहीं तबीयत खराब नहीं हो, कौन खुशी में मिठाई बांटले चली था? हाँ भैया आए हैं भाभी। अच्छा भाईवा आ गेल थू ना? हाँ कल आए हैं। मंटू भैया घर नहीं है? ना हथुन उन्हीं रोडवा दने गेल थुन है। देखी हूँ माँ, मंटू भाई और फरेश भाई दोनों बैठल हथु। Oh, no. अच्छा वो खानी है, चलो न मिलते हैं, नहीं मिले हैं। देख ले मंटू भाई, दुनिया में सबसे बेशकीमती है समय, और समय निकल गेला के बाद मनुष्य पछता सकले, पछतावे के सिवा कुछ नहीं कर सकले। Oh, no. ता तू काहे लो कुछ चाहिए हो बताइमी तब ने। अरे हमरा कहे के मकसद ई हौ कि जब मेहरारुआ से बाल बच्चा नहीं होवे था तो दूसरा शादी कर ले, एकरो रखिया ओकरो रखिया, समय निकल गेलो ने तो बड़ी पछताई माँ। काहे ठाइन तो हम समझत ना ही हो, लेकिन देखा ही कुछ दिन और दावा हुआ चलावे थी ना होते तो कारी पड़ते, फिर ज्यादा हम मायवा बजे टेंशन ले ले रहा थी हो। टेंशन लेता थी नहीं हो, एगो बेटवे ही सोचा थी कि बांस उंस नहीं चलते तो दिक्कत नहीं है। Oh, no. Mantu भाई फरेश भाई आदाब, नमस्कार नमस्कार। नमस्कार भाई नमस्कार, ते कब आ गए विदेश से हो? Oh, no. कल ही आए शाम को। तो आप खर्चा पानी नहीं करोगे? Oh, no. साले दुनिया बदल गया, अभी तक तुम्हारा गुटखा खाने का आदत नहीं गया। ई बहन के बिनेसरा वाला मर जीते गुटके खाते खाते दिन रात चिवावा है, अच्छा चीज है गुटका हो। बहन के ना खाई नहीं से मानने न लगा। मंटू भाई मन नहीं लगता ने तो मर जाओगे, गुटखा खाने से कैंसर होता है। Oh, no. हाँ हमारा कपड़ा मर जीते हमारे से खाई है, तू विदेश ना के टोन घड़ी हम ना खा लिया है। तो वही न कह रहे हैं कि साले दुनिया बदल गया, सरकार बदल गया, लेकिन तुम्हारा रुतबा अभी तक वही है। ए मंटू भाई गुटके खाए से लगा तोर बाल बच्चा नहीं होवे थोड़े, तू गुटका खाए ला छोड़ दे। बहन का तू ही बड़का वैज्ञानिक हो रहा है, गुटका खाए से कहीं आदमी नपुंसक हो रे। जानता है मंटू भाई ज्यादा गुटखा खाने वाले को मुंह पूरा नहीं खुलता है, मुंह खोलो तो। Oh, no. खुलता हो ना कैसे खुलता है, देखो आ देखो तुम्हारा 2 अंगुली घुस रहा है, हम लोग का 4 अंगुली घुस रहा है, देखो आ। ए ऐसी खाते खाते एक बहन के एक दिन मुँह बंद हो जीतो, कुछ खाऊं के नहीं बनता। अरे छोड़ा हटाओ ने, एकरा बहन के एकरा आदत हो गले दिन रात चिवावत रहा है। कही थी फरेश भाई कते एगो लड़का बतावे थनी हमर बबूजिया के, कहाँ के लड़का है हो? Oh, no. हाँ बैठने बतावैया, बैठने हो अब्दुल भाई। अरे लड़कावा का कोई दूसर को है, हमार चचेरा सलवे न होला है। लड़का तुम्हारे नजर में अच्छा है न हो, कितना तिलक लेगा? Oh, no. हाँ लड़का ठीक है, कोई दिक्कत न है, 5 लाख तिलक मांगता है अब्दुल भाई। कोई बात नहीं, 5 लाख देगा, शादी सेट करा दो। तो एकर बौजिया से कल है न बात होला है, कहवे कैल थी यार, चल कल चल करके देख ले लड़कावा। Oh, no. ठीक जब भैया है तो सेट करवा दे, 5 लाख तिलक दे दे न हो दीना भाई। देते ना है, कल एकर बौजिया तोर बौजिया से बात करे थल थी खेत उत बेचे के बारे में। Oh, no. नहीं नहीं खेत नहीं बेचना भाई, 5 लाख रुपया लग रहा है ने, 2.5 लाख रुपया हम दे देंगे, 2.5 लाख रुपया तुम व्यवस्था करके शादी कर देना। फिर भी तो तुम्हारा पैसा लौटाना पड़ेगा ना अब्दुल भाई, बेचारा कहाँ से देगा, खेत तो बेचना ही पड़ेगा ने। Oh, no. अरे नहीं खेत बेचना पड़ेगा भाई, पहले इसको बहन का शादी करवाओ ने, शादी के बाद इसको हम अपने साथ विदेश लेकर के जाएंगे। अरे अब्दुल भाई हमनियों के लेकर के चल यार, इंडिया कमाई से उजाए पुजाए नहीं होता। अरे मंटू भाई पहले तुम बच्चा पैदा करो यार, उसके बाद हम तुमको विदेश लेकर के चलेंगे। अरे यार जोर तो लगैले है यो, अब भगवान देते न होता का करियो। भगवान दे तो कौची लगा तू ही ना पुन सखीबे। बाग बहन के तू तो और टेंशन दे दे बे, हमें में दिक्कत है, मेरा में दिक्कत है बे। तब धनेसर भाई बच्चे के शादी ठीक हो गलो ना? कुछ बोल रहा ना, फिर एक बार कहवा तो हमरो तो व्यवस्था करे पड़ता है। हाँ भैया वह कहे लियो बेटवा अगर आए ना है उ जमीन बेचे के पैसा व्यवस्था हो जीता। नाय कहला हाल तो वही हमरा ध्यान लागल है, लेकिन कुछ बोलत नहीं हथी। एक बार बोलता थी तो कहाँ से का करवे, अब होइए जीते तो बढ़िया बात नहीं है धनेसर भाई, करा का दिक्कत है। खेतवा तो बेची पड़ते हल बिनेसर भाई, मकसूद भाई के बेटवा हमर बेटवा यार ने है दोनों, ओहे अले बाहर बास कल के चाचा खेत काहे बेचिएगा, आधा पैसा हम शादी में दे देते हैं, आधा आप लोग व्यवस्था कीजिए और शादी के बाद दिनवा के ले जीते विदेश वो अपने जौरे। तब तो बढ़िया हो धनेसर भाई, कहा तो बेटवा के दम चलाइए दे, 3 साल बेटा विदेश में खट ले तो समझी कि तोर गरीबी दूरे हो जीतो। सलाम वालेकुम बिनेसर भाई। का मकसूद भाई, बेटवा लो बाहर से कमा करके तो पान खा के रंगदार बनल चले थी, आवे ना बैठ। रंगदार हम काहे बनेंगे बिनेसर भाई, हम तो गरीब आदमी ने हैं। आप तो गरीब आदमी रह गनी मकसूद मियाँ, आप तो तू गांव के सबसे अमीर आदमी हो गनी। ऐसा बात नहीं है बिनेसर भाई, इंसान को ध्यान बढ़ जाए लेकिन मन नहीं बढ़ाना चाहिए। आज हमारे बेटा पैसा कमाए लगा, एकर मतलब कि हम भाईचारा भूल जाएंगे, आप लोग जगह बैठना उठना भूल जाएंगे, से बताइए। नहीं नहीं ऐसा विचार तो तोरा में है ये ना हो। कह रहे हैं बिनेसर भाई, कल हमरा बच्चिया बोल रही थी कि बिनेसर चाचा फिर लड़ाई झगड़ा हो रहा है, कौची के आप लोग लड़ाई झगड़ा करते रहते हैं जी। अरे वही खातिर लड़ाई झगड़ा होए थे मकसूद भाई, जे बतिया तोहरा न कहलिए दुकानिया पर और कहलियो और समझावे से समझैला हाल। अरे नहीं मिला जाना से हमको भाई, कहाँ है उसको बुलाओ ने, हम समझाते हैं। उनका सामने कुर्सिया पर बैठल हो, बुलावा ना। अरे बेटा इधर आओ। कौची कहा चाचा? आओ कहता है कि कौची कहते हैं चाचा, साला दिन भर मुंह में गुटखा चिबाते रहता है, कैंसर धरेगा तब मर जाएगा रे। कह रहे हैं कि मम्मी पापा के कहना है कि जब इस लड़की से बाल बच्चा नहीं हो रहा है, 5 साल 6 साल 7 साल गुजर गया तो दूसरा शादी कर लो, साला वो भी रहेगी ये भी रहेगी, का दिक्कत है रे। ठीक है चाचा, तब एकरा से पूछना पड़ेगा ना कि दूसरा शादी करें कि ना करें। पूछना पड़ेगा तो कहिया पूछेगा तू, जब बूढ़ा हो जाएगा तब पूछो जा करके उसको से कि हम दूसरा शादी करे जा रहे हैं, हमारा वंश कैसे बढ़ेगा, तुमसे बाल बच्चा हो ये नहीं रहा है। ठीक है चाचा, पूछा ये जा करके आओ का। पूछो जा करके उसको से क्या कहता है, साले उसको बाप के बुलाओ, हम पूछेंगे कि तुम्हारा बेटी से बाल बच्चा हो ही नहीं रहा है, इसका एगो बेटे है निर्वंश रहेगा, हम दूसरा शादी करने जा रहे हैं बेटा के, तुमको कुछ कहना है तो बोलो। ठीक हो चाचा, हम फोन कराइए सासुरों के। कौची सुतल ही उठना। कौची का? अरे कौची कहियो, हमरा कुछ समाज में ना आवत है। कौची तोहरा नहीं समझ में आवित है, बोला ना। अरे बाजिया में वो पेरले हथिन के वो लड़की पता कैलवे है, शादी कर ले, एकरा से बाल बच्चा ना होता, तू कौची कहीं। अडात एकदम पागल नहीं रवा, जैसे हम दूसरा शादी करवे तोरा हम छोड़ देवा। तोहरा दूसर शादी करेला होता एक काम करा, एक पुड़िया जहर ला करके अपने हाथ से हमरा खिला दा, हम मर जाइबो, ओकर बाद तू दूसर शादी कर लिहा। पूरा तू पागल नियन करा, जैसे तोरा से बाल बच्चा ना होता है तो आगे के वंश कैसे बढ़ते से तू ही बता। जब तोरा बान से बढ़ावे लगी हो तो कान्हू से फेकल फकल मोल एगो बच्चा ले ला जी, ओकरे हम पोस पाल लेबै। अरे बाल बच्चा दुनिया में इतना सस्ता ना कि कोई जन्मा के तोरा पोसल दे। तू पागल हो ना है, दूसर के शादी करे ओकरा से बाल बच्चा होते तो तोर काबू ना होता। हमरा ना देबो जी, जा तोरा माने हवा त दूसर शादी कर ला, लेकिन जहिना शादी कर लेवा तहिना हमर मरले मुँह में देखवा। बहन के बड़का फेरा है, आगे कुआं पीछे खाड़ी, बीच में मारे थे मंटू भाई। अच्छा छोड़ा टा, हाँ जिंदगी बनी निर्वाण से रहे मारिए जी मत दूसरा शादी करके का करबे। अरे निर्बांसा वाला ओकरा से पूछ के शादी करभी जे ओकरा सुरसुर आवे जाही। ई बहिलवा से बाल बच्चा ना होते त का दूसर शादी ना करता? मारे के धमकी दे, मारे को है ना कहिया मारा है। अरे चुप रहा ना माँ, काल माथा टेंशन दे रहा है। चल का हुआ बेटा, पत्नी क्या राय दिया? छोड़ा हटावा चाचा ये सब बात, हम जिंदगी भर निर्वाण से रहबे, दूसरा शादी ना करबे। जब भगवान हमारे यही नसीब में लिखबे कर के आता काहे दूसरा शादी करबे तो हम जहर खा करके मार जुआ, तो हमरा फांसे लाए हो। मार जीते तो मारे काहे ने फेंकना वाली धमकी कोची दे रहा है। मरियो जाथल तो हमार घर के कलकाट दूर हो जाथल। ये तो बहुत बड़ा बात बोल दिया हो बिनेसर भाई, हम तो सोचे कि समझदारी से मान जाएगा, मर जाएगा तुम्हारा घर में तब बाले बच्चे के 20 वर्ष सजा हो जाएगा। हाँ मरने हमार कपार जीते मकसूद भाई सन तू बात बोल रहा है। वो गिदड़ धमकी दे रहा है ऐसे करके छौड़ा के डरावा है कि ऐसे करबे ते शादिया नहीं करता है, ओकर तीरिया चली तर हम ने जाना है। ए कुछ हुआ कुछ बाजी, हम दूसरा शादी ना करबो हो कहाली से बड़ी फाट फाट के रोवा है। ज्यादा तो के पोता पोती के शौक है तो हम मोल ला करके दे देबो पोसिया पालिया। हाँ अभी तू सही बात बोलनी बेटा, एगो कहावतवा है नहीं कि बटैया खेती अंगूर लगा बेटा के कोई मोल है रे कि कखनी लुटा जीते से, दूसर के बेटवा के हम बेटा बना लेवे से हमर हो जीते। देखिए बिनेसर भाई, ज़बरदस्ती करिएगा तो मामला बिगड़ जाएगा, आप लोग फालतू के पूरा परिवार फंस जाइएगा, फिर बाद में पछताइएगा कि हम बेकार ही कदम उठाए थे। एगो कहावत है न, प्यार के भाषा तो जानवर समझता है, फिर भी ये आदमी है काहे नहीं समझेगा। उसको धीरे धीरे करके सब परिवार मिल के मीठे मीठे उसको समझाइए कि ऐसे करेगी तो कैसे काम चलेगा, ये दूसरा शादी नहीं करेगा तो इसका वंश कैसे बढ़ेगा। वो समझेगी, एकदम समझेगी। Oh, no! सही मकसूद भाई कहे तो बिनेसर भाई, जल्दी के काम शैतान हुआ है, जल्दीबाजी के काम कर मने तो फिर बाद में जाके पछताए पड़ता हो। हमार कापरा समझते उ धनेसर भाई सन तू बात बोला है, वो जिंदगी में नहीं कहते कि जा तू दूसर शादी कर ला, हमरा पता है ना। Oh, no! अरे आपको नहीं समझाना है बिनेसर भाई, उसको पति समझावेगा। अरे बाबू उसको बढ़िया से प्यार से प्रेम से समझाओ कि हम दूसरा शादी कर लेंगे तो तुमको कुछ के तकलीफ नहीं देंगे, तुमको रानी बना के रखेंगे। उसको समझाना तुम्हारा काम है, समझा? ठीक है चाचा, हम समझाएगा, थोड़ा समय दा हमरा। कोड़ फुट्टा तोरा वो एक पैसा लगावा रे कि तू ओकरा समझा दबाही कि तोरे उल्टा समझा देता हूँ। Oh, no! तू चुप रहना, मैं वकाल माथा खराब कर रहना है। काहे तो हक लायक पुड़िया जहर अपने हाथ से हमरा दे दे, हम बाजू तू अपन दूसरा शादी करत रही है तो कुछ ओरा मार दिया है। नहीं नहीं बेटा, ऐसा गलत कदम कभी नहीं उठाना, नहीं तो अल्लाह भी माफ़ नहीं करेगा। दिमाग से काम लो कि सांप भी मर जाए लाठी भी नहीं टूटे। का भौजी असगल्ले इधर बैठल हा, कहाँ गेल हल? Oh, no! गेलिया हल जरा शिव चर्चा में है, उहे अभी थली से बैठ गेलिया। ता आजकल बड़ी दुबराल जा रहे हैं भाभी, कुछ के टेंशन रहता है का? दुबराइए ना है, पहले सास ससुर नहीं लगवा हलो, अब मर्दान एको पैसा नहीं लगवा हो। कहा हो कि तू भाग हम रही से, हम दूसर शादी करबो। तमानु बाल बच्चा नहीं हो रहा इसीलिए ना वो लोग ऐसे बोलते हैं भाभी। हाँ बहन, यही लगी सब कौरा कौरा करके बोला तू। कौची का कुमरा के चकवा पर गाढ़े लहाई बहन की गाढ़ लिया, भगवान देथिन तबे ना। अच्छा भाभी बताइए, आप लोग इतना इलाज करवा रहे हैं फिर भी बाल बच्चा नहीं हो रहा है, तो डॉक्टर आप में दिक्कत बताता है कि मंटू भैया में? Oh, no! ओकरा आज तक कोई डॉक्टर ना जांच कर की है, खाली हमरे जांच कर है और दवा दे है। अच्छा लाजो, जरा ई बताओ, बायोलॉजी से सोचो, पति भी तो नपुंसक हो सकता है। ये बेचारी के सब दोष दे रहा है, उसको भी जांच करवा कर देखना चाहिए। बिल्कुल हो सकता है, काहे नहीं हो सकता है? खाली महिला को लोग दोष देता है कि बांझ है। अच्छा भाभी, एक बात बोलें, दुख नहीं मानिएगा, ऐसे भी घर में आपको अनादर हो ही रहा है। मंटू भैया दूसरा शादी करने के लिए सोच ही रहे हैं, आपको तो जिंदगी बर्बादे है। बोला न बहन को कहा है, सुबह हम ज्यादा दिन नहीं बचबो ई सब के ताना सुन के। सुनिए ने, कुछ नहीं होगा, जो हम कहते हैं से खाली आप चुपचाप कीजिए। चुपचाप जो बताया गया है उसको फॉलो कीजिए, जब जाने नहीं बचेगा तो धर्म बच के क्या करेगा। चल घरे, अब ज्यादा सोचे की जरूरत न है। कहाँ चल दिल थी दोनों राजवरानिया? अब कहाँ जाइत हथी से हमरा का के जहथी पूछा कहे ना। कहाँ जाए था अरे? जाए थे रा नहरा छोड़े बाजी, कहे थे कि बड़ी दिन हो गया। काने काने से माती फिरले निर्बान सवाली के नहरा जायला ना कहियो घुना हला। अरे जाए दे नेकरी बहन के, भले जा रहे साल भर 6 महीना वहीं रहे से बढ़िया है, कुछ दिन तो छोड़ा के नजरिया से दूर रहता है। हेलो पहुना। हाँ प्रणाम बाजी, बोला। कहे थी मैया के बड़ी जोर से तबीयत खराब है बेटा, ले जाए पर तो गया आवा ना। तबीयत खराब है तो ले आकर के डॉक्टर के यहाँ दिखा दा, हमरा भी टाइम ना हो, काम करी थी हो। आवे पर तो एकदम जरूरी बेटा, हम लेके आवा यो बोध गया, तू ओने से आवा। अच्छा देखा यो जैसन करा हियो। केकर फोन हलो मंटू भाई? ऊ सासरा हल कटवा औरतिया के तबीयत खराब से बोलावे था। बहन के त जाही काहे ने बे, मेहरारुआ के तबीयत खराब हो तो नहरा में छोड़ देनी है, लाही काहे ने? चला ही साथे बोल गया लेकर के आ रहे, कोची होले से जरा दिखवा दे है। बहन के कामा छोड़ दे मेरे। चल ने आना जी 1 घंटा में। चल तो चल यो 1 घंटा में आइए जीवे त। प्रणाम पापा। खुश रहा बेटा। कौची होलो रे, कैसन तबीयत है? अरे भोरे खानवा बनाते बनाते एक बार एक फेंका गली पहुना, कहे थे बड़ी चक्कर नियन लगे तो बाजी और उल्टी हो रहा। तो डॉक्टर साहब से नहीं देखवाइल हा, कौची कहल थी? अरे जाँच ऊँच अभी होले है, रिपोर्टवा आवे त न। रिपोर्ट आपको आ गया है, डॉक्टर साहब बुला रहे हैं, मरीज को लेकर के आइए। बैठिए चाचा, इन लोग कौन है? यही हमर दामाद होल तुम डॉक्टर साहेब, और ई लड़का इनके गांव के हथिन। अच्छा अच्छा, देखिए रिपोर्ट आ गया है, खुशखबरी है, ये माँ बनने वाली है। सचमुच में डॉक्टर साहब ये माँ बनने वाली है? हाँ भाई हाँ, रिपोर्ट बता रहा है कि माँ बनने वाली है। डॉक्टर साहब इसको बढ़िया से इलाज कीजिएगा, ये लीजिए पैसा। पापा पे रहिएगा, हमारा 1 घंटा में। चल फरेश। दामाद जी लगा भाग गेलथुन जी एकदम अकबक में। अरे बड़ी दिन के बाद खुशखबरी सुने ला मिलो है डॉक्टर साहेब, वही कहीं पापा मम्मी के बोलावे गला थुन हो। बेटी के साथ 8 साल शादी करला हो गलो, एको बाल बच्चा ना हलथिन। ले मैं वो मिठाई खो पहले, ले बाजी तू खो। साला पगलेठा, कौन खुशी में आज बड़ा मिठाई खिला रहा निया मनी के रे, और खनी सब ने खेता थी। ले पहले खोना खोना बाजी, सबे खाता थी, आज बड़का खुशखबरी अगर तो दादा दादी बने वाला। हाँ। ए भगवान भगवती सूर्य नारायण, ई का सुनावे था सही में रे कि साला झूठ बोले थी रे? नाय चाचा, सही खुशखबरी हव। हम भी एकरे साथे गेल हलियो। अभी पुतोहिया हॉस्पिटलवा में इलाजे करवा रहलो है। ई खुशी में भाग करके चले लो तोहनी के मिठाई खिलावे ला। ला चाचा तू भी खा, ला चाचा मुंह मीठा करा, ला भैया तू भी खा। ए बेटा कहाँ भारती है रे, चल चल जरा हमानियों के ले चल। जाओ जाओ जरा पुतोह को जा कर के देखो बिनेसर भाई, अल्लाह के मेहरबानी से खुशखबरी मिला है। चल चल ने जरा देख ले, ये कौन डॉक्टर ही भारती है, ठीक है ने रे? सब ठीक है बाजी, चल चले ने। तो एक गाड़ी पर सब कैसे जिमाई, यही फरेश बा, तू अपन गाड़ी जरा लेकर के आवे न हो। आदत यार, हमार गाड़ी में एको तेल ना हो, ऐसी लगल हो। यार सार तेल ना हो तो जाने दुकानिया से लेकर के आवे ना, हम पैसा दे ले, जल्दी लेकर के आओ जरा, लेट न करिए बाबू है, हम नहीं आगे रोडों पर बढ़ाइयो। चल चले ना तो देखाई कुछ। देख लेलहन मकसूद भाई, हे पुतैया कहल थे कि मर जो हर जो हमारे घर से निकल जो, बांझ हाँ तो बहला हाँ। भगवान लेटे से ख्याल कैल थी लेकिन कैल थी। चलो बड़ी बूढ़ा बूढ़ी करता था हल्ला, मुंह पर लग गया ताला।